चाय ला ना वो। माँ, मोरो बर चाय ला वो गुड़ के। ए गा, कब के कुकुर कस चिल्लात हंव, माँ चाय नइ लावत हे, ते कहि तो। अरे, तुंहर बात ल नइ मानत हे बेटा हो, त मोर बात ला काय घंटा मानही? ए, आ वो, ए, आ वो, ए, आ, आ। ए, कोंदा का कहिथे रे? कहत गा, तोर डौकी तोर बात नइ मानही, तेकर बात ला मानही? चुप बे, साला हो, आंय बांय गोठियाथव। ए माँ, चाय ला ना वो। काय रे निपोर के हो, चाय चाय के कुकुर कस चिल्लावत हव। ले, अब हमन कुकुर अन। त काय रे टूरा, काय चिल्लावत हस? अरे मोर ढल्ली, लइका मन चाय मांगत हे, चाय दे दे। हाँ, मैं तुंहर ठेका ले हंव, तुमन ला रांध रांध के दुहूं। अरे, आज ये डौकी ल का होगे रे? ए वो दाई, ते रांध के नइ देबे त कोन दिही? त कइसे मैं तुमन ला रांध करके देते रहूं रे? लगथे आज माँ के लड़े के प्लान हे। बाबू को जा को कमरा में जा। अरे साले गधा, का बकत हस बे? अरे बकत नइ हंव गा, अतना झन के आगू में तोर खिसियाही ना त तोर बेइज्जती हो जाही, तेकर से कुरिया में जा, अकेला में तोर बखानही। हाँ, त अइसे कह ना बे। वाह रे रोगहा टूरा हो, तुंहर बुद्धि ल कहिथंव मैं ह। ए माँ, तोला का कहना ते सीधा सीधा कह, हमन ला घुमाए वाला बात समझ में नइ आवय। हाँ त सुन, मोला बहू चाहिए। मैं ओ, मैं ओ। ए दे, ए कोंदा के जबानी फड़फड़ावत हे, एकर शादी कर दे। अरे टूरा, बड़े तें हस कि वो हरे? बड़े छोटे में का रखे हे, मनखे के चल चलाना चाहिए। अरे बेटा बल्लू, तोर दाई बने कहत हे, शादी कर ले। मैं ह नइ करंव गा शादी, वो छोटे कर दे। अरे यार, तोला शादी नइ करे त मत कर ना यार, मोला काबर फंसाथस? कर लेन बे शादी, घर में बहू आही, त माँ के काम में हाथ बटाही। हाँ, अउ ते गोल्लर कस खाबे। चुप बे, बड़े भाई से कोई अइसने बात करथे का? ओकर नहीं रे टूरा, तोर शादी करना हे, तोर शादी। मैं नइ करंव शादी, मैं अभी लइका हंव। अबे अंधरा, 26 साल के हो गे अउ लइका हंव कहिथस। कर लेबे शादी। बिचारी तोर दाई ह सबो काम ला एके झन करथे। अच्छा, तोला कलई लागत हे त तिही शादी कर ले न गो। अरे बेटा, कर तो लुहूं, लेकिन तोर दाई परमिशन दिही त। ए देख ले जॉनी सिंस ला, तीन तीन झन लइका होगे, तेमा एकर मन नइ माढ़े। अबे, मोला गारी काबर खवाथस रे? चल शादी कर ले। अरे यार, तुमन समझत नइ हव। का होगे बे, तोला गुप्त रोग हे का? चल गा, आने ताने झन गोठिया। अरे यार बल्लू, शादी कर ले ना, तहन भौजी के बहिनी ला मैं अउ कोंदा लाइन मारबो। कइसे कोंदा? याओ, याओ। अरे कोंदा, ते मोर साली लाइन मारबे रे, साला तोर फटे स्पीकर ला देख के, वो तो देख के भाग जाही। अरे टूरा, ते शादी करबे त नइ करस रे? मैं बिल्कुल नइ करंव, मैं सलमान खान के रिकॉर्ड ला तोड़हूं। भइगे त ते कुंवारा ही मरबे। अब टूरा हो, फेर रांध के खावा, मैं तुंहर बाप के ठेका नइ लेंव, तुमन ला रांध रांध के दुहूं। ले, साले खाबे कांदा ला। तहन कइसे, गांव होटल नइ हे गा? त साले रोज रोज होटल के खाना खाबे त होटल के पैसा तोर बाप दिही? हव, हमर बाप दिही। फेर साले शादी नइ करंव कहत हे। ले ठीक हे जी, कर लेबो शादी। सारा दिमाग खराब करके रखे हे। अरे अब मोर टूरा के शादी होही, अब महूं समधी वाला हो जाहूं। ए आओ, ए आ, आओ, आ, आ। अबे मंझला, ए कोंदा का कहिथे रे? ए कहत हे बाबू एक नंबर के लाइन मर्रा हे, समधी देखत हे कहिके। साले कोंदा, एक झापड़ मारहूं त 12 भांव के रेमट फट जाही बे। चलो बे, तोर भाई बर लड़की देखे जाना हे। अरे बल्लू, साले जल्दी तैयार हो बे। आत तो हंव गा, का कुकुर कस चिल्लावत हस? अब चल, हदरहा नहीं तो। अरे नंगरा, पैंट कुर्ता पहिन ले रे। त ए पहिन के का खराबी गो? अबे गधा, इही ल पहिन के जाबे त टूरी ह तोला भिखमंगा कहिके रिजेक्ट कर दिही। तहू मन यार तमाशा करथव। अरे यार बल्लू, बाबू बने कहत हे, जा अनुज शर्मा वाला पहिन के आ। अबे ते अनुज शर्मा कहिथस, देखबे अमलेश नागेश वाला पहिन के आहूं। देख गा बाबू, बता कइसे दिखत हंव? अरे दलिद्दर, धोती पहिन के लड़की देखे बर कोन जाथे बे? वाह, ते साउथ के पिक्चर नइ देखे का गा? हीरो मन ह धोती पहिनथे। ए ओ, ये ओ, ये ओ, ये। अबे कोंदा, का कहत हस, समझ नइ आवत हे। अबे, ए कहत हे ओंगो बोंगो देश के मन नंगरा रहिथे, त तहूं नंगरा हो जा कहत हे। चुप बे कोंदा। अब कइसे जाहू, धुन झगड़ा होते रहू। या सगा हो, दरवाजा खोलन का? या सगा हो, अंदर आवन का? चलो बे। या त सगा हो, आए म कोई तकलीफ तो नइ होइस गा? तकलीफ नइ होइस गा, बस आ हन ना त रेंगत रेंगत गोड़ ह पिरा गे, तोर बेटी ल भेज दे, तोकर लग रही। चुप बे साला, गारी मार खवाबे का बे? वही त कहत कहीं तकलीफ नइ होइस कहिके, त बतावत हस मोर तकलीफ ला। एकदम चुप। या त सगा, इही दूल्हा हे का गा, सांय सांय करत ते ह? ए नो हे गा दूल्हा, ए त मोर मंझला बेटा ए। त दूल्हा ला आघू म रख ना गा। अरे बल्लू, आघू म आ ना बेटा। काय कांदा ला आघू म आंव, दूल्हा का तो तुही मन अघवा गे हव। अरे कोंदा, आघू ले हट बे। ए दे सगा, दिही गबरू जवान ताय। अच्छा, टूरा तो मस्त हे गा। त आइटम ला भेज ना गा। का कहे बे? अरे लड़की ल भेज केहेंव गा, भैरा हस का गा? अच्छा, छोटी आ तो बेटी। अबे नाम तो सुंदर हे, लड़की कितना सुंदर होही। ए दिही हरे सगा, मोर एके झन टूरी। प्रणाम कर बेटी सगा मन ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ सगा हो। या नोनी त बढ़िया हे गा सगा, हमला लड़की पसंद हे। अरे का कांदा के लड़की पसंद हे? देख लड़की कितना मोटल्ली हे। अबे त का होगे बे, दाऊ के बेटी हे, एके झन टूरी हे। अबे शादी के बाद सबो संपत्ति तोर हो जाही। त वो मोटल्ली चपकही त मैं मर जाहूं। अरे यार बल्लू, शादी बर मान जा ना, भौजी मस्त मोटल्ली हे, गद्दा के जरूरत नइ पड़े। तुमन ना दहेज के चक्कर में मोला बेच खाहू। त सगा हो, लड़का का कहत गा, लड़की पसंद हे तो नहीं? सगा, हमला लड़की पसंद हे। त ठीक हे, सम्मार के बरात धर के आ जाहू। या सम्मार ला कोन अगोरही सगा, हमन बहू ला अभी लेगबो। अइसे त ले लेग जाओ। ले बेटी छोटी, बने बने रहिबे हई। हव बाबू। या मोटली डौकी, आरती धर के आ, बहू आगे। अरे कहाँ हे मोर बहू हा? पहिली मोर बहू के शकल देखा मोला। ए दे दाई, इही तोर बहू ए। या, यहाँ का मोटल्ली ए बेटा। ए हमर ददा ताय, दहेज के लालच में मोर शादी कर दिस एकरे संग। कतेक दहेज मिले तेन बेटा? 40 एकड़ खेत। अई मोर बहू कतना सुग्घर हे वो। आ बेटी घर में आ। बाँचेंव ददा, ले दे के एक झन टूरा के शादी होइस हे। ए वो, ए वो। अरे मंझला, ए कोंदा काय कहत रे? ए कहत हे मोर शादी कब करबे कहत। अरे बेटा कोंदा, तोला लेवाल नहीं मिले रे। अरे टुरा, दरवाजा खोल ना रे, सुबह के 7 बज गे, अउ कतना बेर उठबे? देख तो जी, सुबह सुबह कोन भूंकत हे? कहीं नहीं, हमर पारा कुकरा होही, रह जा, साला काट के आवन दे। साला सुबह सुबह चिल्लात रहिथे, सोवन तक नहीं देवय। अरे भैरा हो, दरवाजा खोलो रे। कोन हे बे सुबह सुबह चिल्लात हे? या माँ, ते हरच वो, पाय लागू। कइसे रे टुरा, कतना बेर के चिल्लात हंव, सुनत कार नहीं हो? ते सुबह सुबह का चिल्लात हस वो? त कइसे घर के बुता तोर ददा करही रे? रोगहा टुरा बहू ला हा 7 बजे तक सुते हे। त कइसे वो दाई, नवा नवा बहू ला हा त 2 साल आराम नहीं करही? त काम ला कोन करही रे? ते करबे, अब मोला सोवन दे। ए, देख तो नाठा ला, अभी ले मेड़वा हो गे। रह जा, अभी तोर ददा ल बतात हंव। ए ठेकलू, कहाँ हस? ए ठेकलू, ए मेर ते का करत हस? देखत नहीं हस का, अंधरी हस, एक्सरसाइज करत हंव। भारी एक्सरसाइज करत हस, सरी जवानी निकल गे तब एक्सरसाइज करत हंव कहत। ले, त का हो गे मोटल्ली, बता। तोर नवा बहू ला हस ना, ते सो के उठे नहीं हे। अरे, नवा नवा बहू ला हस वो, त सुबह कार उठही बिचारी ह। अच्छा, त मैं नवा नवा आ रहेंव त कइसे सुबह उठ के घर के काम करत रहेंव? अरे, तोर बात अलग हे वो, हमर मन के जमाना में शुद्ध साग भात खावन, त ताकत भरे रहय, अउ आजकल के लइका मन ह खातू कचरा वाला साग खावत हे, तेकर सेती निपोर आलसी पड़े हे। त ठेकलू, घर के बुता ल कोन करही? त तिही कर दे न वो, का होही? अच्छा, त मोला बहू ला का मतलब? त जा रे भैंसी, तिही निपट। अभी जात हंव अउ बहू के 12 बजात हंव। अरे मेड़वा टुरा, खोल तो दरवाजा रे। अरे टुरा, दरवाजा खोलबे धुन तोड़ंव। अरे यार, ये माँ ह ठीक से सोवन नहीं देवय। का हो गे वो दाई, सोवन नहीं देवत? ते पहले चल तो रे टुरा मेर ला। अभी वो नवा बहू के 12 बजात हंव। ए रहीस के पीला, सुबह के 7 बज गे, चल उठ। अरे कोन चिल्लावत सुबह सुबह ये? अरे भैंसी उठ। कोन एकर ऐसी तैसी? आ, मोर कमरा में भैंसी आ गे। ए दाई, कहाँ हे भैंसी वो? अई सुन तो जी, मोर कमरा में नीला भैंसी आ हे। नीला भैंसी? अरे अंधरी, मैं तोर भैंसी देखत हंव। या सासू माँ, ते हरच वो? यार दाई, तभे कहंव ये नीला भैंसी कहाँ ले आगे कहिके। ए बहुरिया, अइसने उठबे त घर के बुता कोन करही? ते करबे, अउ कोन करही? अच्छा, मैं तोर रहत ला घर के बुता करहूँ? त का होगे सासू माँ, ते नहीं करबे त कोन करही? अरे मोटल्ली, ते मोला हाथ देखात हस? सासू माँ, लगथे ते दर्पण नहीं देखत, मोला जादा भैंसी ते हवच। तोर ऐसी तैसी, मोला भैंसी कहत हस, चल तो निकर मोर घर ला। देख जी, तोर मोटल्ली दाई मोला सुबह सुबह का कहत हे? का कहिथस वो मोटल्ली दाई? अरे अजरहा टुरा, डौकी काला अपन दाई ल मोटल्ली कहिथस रे? या गलती से निकल गे वो दाई। अरे टुरा, तोर डौकी चेता दे, घर के सब काम बुता ला करही। ए दाई वो, अतेक सुघर डौकी कइसे काम तियार हो, तिही कर दे ना। त ए बहू ल का देखे बर लाहन रे? ए वो डौकी, जा चाय बना दे। किचन कति बर हे? तोर पाछू में थे वो। देखे वो दाई, एक के बार चमकावत कइसे मोर बात ला मानिस हे। हाँ, अइसने चमका के रखे कर बेटा। का बात हे मोटल्ली, आज भारी मुचमुचावत हस? त कइसे ठेकला, हांसबो तक नहीं? नहीं, तभो ले आज जादा खुश दिखत हस तब कहिथंव। वाह, खुश काबर नहीं होहूँ, मोर बहू अब काम बुता करे धर ले हे। ए दे वो माँ, चाय तोर बर गरम गरम। हाय दाई, देखे मोर बहू मोर बर चाय बना के लाहे। ला दे बेटी। या बहू रानी, ये चाय मीठ कइसे नहीं हे वो? का पता सासू माँ, चाय में चाय पत्ती डाले रहेंव अउ शक्कर वो। का चाय में शक्कर घलो डालथे? अते तोर मुंह में आगी लगाए, सिट्ठा चाय पियाथस मोला। ए ठेकलू, ते काबर हांसत हस? त हांसहूं नहीं त का चुप रहूं? तोर नवा बहू तोर बर सिट्ठा चाय लाहे, तेला पी। कइसे सासू माँ, ते बताए नहीं चाय कइसे लगिस तेला? ते जा भई ए मेर ला। या देवर बाबू हो, का गोठियावत हव? ए वो, ए वो। आई मंझला देवर बाबू, ए छोटे देवर बाबू का कहत हे? भौजी, ए टुरा कहत हे तोर बाबू कमजोरहा रहिस का, एके झन लइका रखे हे। छोटे परिवार सुखी परिवार देवर बाबू। कइसे हो भौजी, दिन भर आँखी में चश्मा लगाए रहिथव, आँखी नहीं पिरावय का? ये तो फैशन हे देवर बाबू। कइसे जी, देवर भौजी में का बात चलत हे? या हव गा बड़े भैया, नवा नवा पैंट कुर्ता पहन के कहूँ जावत हस का? नहीं बे, अइसने टाइम पास। का टाइम पास? सरी दिन तो चड्डी बनियान में घूमे हस, अउ भौजी अइसने नवा नवा पैंट कुर्ता पहनत हस। अबे गधा, त बेइज्जती काबर करत हस बे? उए या ओ। अबे, ए कोंदा काय कहत रे? ए कहत हे बेइज्जती ओकर होथे जेकर कोई इज्जत होथे। सुन ना बल्लू जी, मोला ब्यूटी पार्लर ले जाते। हाँ डार्लिंग, चल ना। देखे रे कोंदा, जे कभो ABCD नहीं जानय, ते डार्लिंग कहत हे। ए, ओ, आए, आए, आए। अबे मोरे बाप के जावत हे। ए ठेकलू, एमे ते का कहना था? ए का, बड़े भैया का भड़कत हस? कस जी, मैं कहथंव, अतना दिन होगे, समधी मन कर कब जाबे? ओकर कर का करे बर जाबो? वाह, का करे बर जाहूं कहिथे? 40 एकड़ जमीन ला दहेज में दे, तेला मांगे बर नहीं जाबे का? अरे हाँ यार, मोर सुरता तो भुलावत रहिस हे। अरे बेटा बड़का, आ तो रे। हाँ गा सियान, बोल का काम हे? चल बे, तोर ससुराल ला घूम के आबो। त डौकी त इहाँ हे गा, ससुराल में का करे बर जाबो? अरे टुरा, तोर दहेज के खेत ला कोन मांगही रे? त फेर चलो। बाबू, खेत ला दिही त हमन का करबो गा? अबे 2 एकड़ ला बेच के बड़े जन घर बनाबो। अब चल, लेट होवत हे। समधी महाराज, दरवाजा खोलो गा। अई, तुमन कोन हो सगा? अरे बड़का, दूसरा घर में आ गेन का रे? नहीं गा, घर तो इही हरे। त ए डौकी लोग कोन ए रे? अरे, ओकर सगा उगा होही गा। सुन ना वो बेटी, दाऊ जी ल बुला तो। अजी सुन तो, तोर कोई बुलावत हे। अरे बड़का, दाऊ जी ल अजी काबर कहत रे? त का होगे गा? आजकल तो पार्ले जी ल भी जी किथे। अरे काय सोनियो, अब्बड़ चिल्लावत हस? ओदे कोन सगा मन आवत हे, जे तोर पूछत हे। अरे समधी महाराज, तुमन गा, आवा बैठा बैठा। समधी महाराज, ए टूरी कोन ए गा? मोर बाई ताय गा। बाई? फेर ते तो रंडवा रहे गा। वाह, त अतेक अतेक खेत खार हे मोर गा, मैं रंडवा रहे हंव गा। अरे बड़का, तोर ससुर तो बहुत ठरकी निकल गे रे। अरे छोड़ ना बाबू, हमला ओकर से का लेना देना, खेत के बात कर। अच्छा, त समधी महाराज, मैं ये कहत रहेंव कि जो दहेज के 40 एकड़ खेत रहिस ना, ओला हमर मन के नाम में कर दे। या, वो तो नहीं हो सके समधी महाराज। काबर गा? वो का हे, मैं अभी ये डौकी बनाए बर गे रहेंव ना, तो वो कहत रहिस हे, मोर नाम में खेत करबे तब मैं जाहूँ कहिके, तब मैं सबो खेत ला ओकर नाम में कर दियेंव। ले, सारा धरा दिस कांदर रे। ते खुद तो का, मोला पूछे दे। ए ससुर जी, ये तोर का नौटंकी हे? का हो गे गा दमांद बाबू, साँय साँय करत हस? अच्छा, अब ते यहाँ उमर में साँय साँय करत हस, ते काय बात हे? अरे, काय करबे दमांद बाबू, हो जथे गा। अच्छा, त मोर खेत के का होही? अरे, मोर करोड़ों के बेटी ल तोला दे दे हूँ दमांद बाबू, अउ ते खेत के बात करत हस। करोड़ों के? अरे, वो रद्दी हे, सोए बर लद्दी हे, काम करे बर हड्डी हे। अउ दमांद बाबू, ते गधा के चड्डी अस। अरे, देखत हस बाबू, सारा डोकरा पंच मारत हे। अबे पंच कहिथस, मैं तो सरपंच ला मार देथंव। अब का करबो बेटा बड़का? अब का करबो, चल मुख ला इहाँ टार। या रुको न सगा हो, चाय पी के जाहू। हमन नहीं पियन तोर चाय ला, ओ चाय ला ए डोकरा पिया, अउ ओमा वाइग्रा डाल देबे। या दमांद बाबू, ओकर टेंशन मत ले, वो तो मोर कमरा में कतनो कन पड़े हे। अरे बड़ा ठरकी बुढ़ा चार के हे। ले अब जा दमांद बाबू, मोर बेटी तोला देखत होही। सुन टनाटन, मोर बर लेग पीस बना। या आ गे हो, रुको रुको रुको, आरती लावन दे। बहू, आरती ला बेटी। तो देखे दे ठेकला कलरडी परे हे, आरती लावत हूँ कहत हूँ, तो तुरंत आगे घर भीतरी। या ठेकला, खेत के पेपर नहीं दिखत, कहाँ हे? अरे खेते नहीं हे त पेपर ला काय करबे? या का हो गे तेमा जी? एकर ससुर हपसी हा दूसरा डौकी बनात रहे। अउ जम्मो खेत ला ओकर नाम में कर दे हे। त तुमन ला काय दीस गा? चाय देवत रहिस हे, हमन नहीं पियन, हमन ठुकरा के आ गेन। अबे एला का हो गे रे? लगथे सदमा में बेहोश हो गे। पानी लाव का गा छीटे बर? अबे झन ला, थोकन पड़े रहन दे, होश में आही त हमन ला तरीका से धोही। त हमन का करबो बाबू? अबे हमन काहीं नहीं करबो, जो करना हे तोर महतारी करही। अउ वैसे भी तोर दाई एक नंबर के ललचहिन हे, ललचहिन। मोटल्ली भैंसी मोर जीना हराम करके रखे हे। अच्छा, त इही बात ला माँ कर काबर नहीं कहत गा? अरे जान दे, जान दे, काहीं नहीं कहूँ बेटा, एक आध दिन मोर दिमाग खराब होही ना, वो मोटल्ली उठा के पटक दूहूँ। त ले तो पटक के देखा। अरे पहली उठन तो दे। अच्छा, पीछू देख। अरे कोन एकर ऐसी तैसी जे मोटल्ली मोटल्ली कहत हे? ए ठेकलू, आज तो नहीं छोड़ा मैं हा। अरे त ते अभी धरे कहाँ हस? ले ठेकला, अउ नौटंकी करबे?